भैया लोग प्रणाम, जय माता दी। रावरी भाई अरविंद बिहारी आज बैठल रहन ह तब बिहार के कुछ अभी चुनावी माहौल में घटना घटल है। एक नादान बच्चा के सामने ओकर माई के हत्या हो गई। यही पर दू लाइन मन में आ गई है, तो ये दू लाइन हम रखल चाहतनी। अगर रउआ लोग के नीमन लागे तो अपन भाई अरविंद बिहारी के अपन आशीर्वाद जरूर दे। हम तो कहे के बा कि तोड़ द उ बंदिश के बेरी जहाँ जाति के रस्सी बांधल बा, अगड़ा पिछड़ा ऊंच नीच के अलगा अलगा बांटल बा। बट गईले इंसान जब से जाति में, इंसानियत झोंकी अइले भांति में। उ नादान शिशु के काहे सजा मिलल, ममता का मर गईल रहे तहरा छाती में। नर के छोरा नारायणों के डर ना, नर के छोरा नारायणों के डर नाही। कर्म के हिसाब होई ई सबके जानल बा, ई सबके जानल बा, ई सबके जानल बा। तो हर चीज़ जान के भी लोग इतना बड़ा पाप के भागी बनता। तो यही पर दो शब्द दो लाइन लिखनी है। तो अपना भाई अरविंद बिहारी पर अपन आशीर्वाद बनौले राखी। धन्यवाद, प्रणाम, जय माता दी।